उमरकोट सोडांग रे कन्या जनमी एक, अजमल घर अवतार सूं तो लिखिया विधाता लेख। दल जी के दो पुत्र भये, कन्या एक सुजाण, चंद्र बदन मृगलोचनी तो रुकमण रे ऐनाण। बोलो अजमल घर अवतार की। अब केवे उमरकोट में एक दलजी नाम सोढो राजपूत हा, बिने घरे एक नेतलदेव नाम करके कन्या जन्म ले लियो। तो आ जन्मती पांगळी, माता पिता ब्राह्मणां ने जगा जगा सगाई वास्ते पंडितां ने भेजिया, मगर कठे भी पांगळी री सगाई कुण करे? अंत में माता पिता दुखी होने लागा। तो केवे बेटी वे बा माँ ने बात पूछ लिया करे। नेतलदे जी अपनी माँ ने पूछ्यो, माता, थे इतनी दुखी क्यों हो? बोले, बेटी, थारे वास्ते ही। जब केवे उमरकोट सोढा घरे कन्या जन्मी एक, अजमल घर अवतार से लिखिया विधाता लेख। दलजी के दो पुत्र भये, कन्या एक सुजान, चंद्र बदन मृग लोचनी तो रुक्मण रे ऐनाण। जब इनी नेतलदे री माता अपने पति दलजी ने कहवे बिन लड़की री बात नेतलदे री। प्राणपति अरजी सुनो, कन्या कही सो बात, अजमल घर अवतार से तो ब्याव करो उन साथ। अब राणी बोले, ए पति, पत्नी के पिवजी सुनो, कन्या कही सो बात, अजमल घर अवतार से ब्याव करो उन साथ। बोले, लड़की ने फरमायो है के रुणेचे रे अंदर अजमाल जी महाराज है, बांरे कंवर है रामदेव जी, उठे ब्राह्मण ने भेज दो। अब बूढ़ा महाराज ने सोने नारियल मंडा और भेजे रुणेचे, तो रामदेव जी री माता मैणादे भटियाणी बहुत खुश हुई। बोले, आज म्हारी कितनी बड़ी किस्मत है जो कि बेटे रे घरे बैठा ब्याव और सगाई आ गया दोनों ही। बोले, पंडित जी महाराज, लड़को बैठो बाहर गढ़ में देख लो और मैं सहेलियां ने बुला और गीतड़ला गवा दूं और गुड़ बंटा दूं। महाराज जा परान गढ़ में देखे तो रामदेव जी महाराज रे 60 वर्ष री उम्र धारण करियोड़ी, हाथ एक डाढी लटके। महाराज जान खने बह गया, महाराज देख्यो रामदेव जी रे दादोजी के कोई। मैणादे जी वापिस आया, बोले, पंडित जी महाराज, कांई लड़को पसंद नी आयो? बोले, अठे लड़को वे तो पसंद करूं, किने करूं? ए तो रामदेव जी रे दादोजी बैठा। जद मैणादे जी कह्यो, ए बेटा, वो दिन याद कर। कौन सो? जके दिन थारे बाप रे औलाद नी ही, तो थारे गांव रा किसान लोग ही बांझियो कहन बतलावता। आज तू शादी वास्ते इनकार करे। जद बाबा रामदेव जी देख्यो रे माँ रे कहणे सूं ब्याव तो करणो पड़ी। रामदेव जी ने अपना वो ही रूप धारण करिया, तो पंडित जी महाराज ने चकरी आयगी, रापों गुद्दियों दो दो आंगल गी लारे, घी पीन हुता जाणे। अब आंटो टूटो टीको कर दियो, रवाने होने लागा, बिण टेम में 1.25 लाख रुपया बधाई रा दे दिया। महाराज देख्यो रे बेटी बामणी रोज लड़ती, के रोज जो रोज जावे लावे की नी, आज दुखड़ा दूर हुगा। अब महाराज गया उमरकोट, तो नेतलदे रे साथणियां पूछे, बोले, महाराज, बाई रो बर केड़ोक मिलियो? तो महाराज तो जेड़ी बात वे बेड़ी बतावे। बोले, कांई बताऊं, वो तो खास भगवान हो। छोरियों बोली, मैं हमजगी, बाई पांगळा तो वो कोई चौरंगो मिलियो बेटो। जद रामदेव जी रे ब्याव री खुशियां हो रही, घर में माता मैणादे दुखी, दुखी माता को देख के बाबा रामदेव जी कहने लगे, बोले, माँ, मैं थारे कहणे सूं ब्याव कराऊं और तू इतनी दुखी क्यों है? जद मैणादे जी कहवे, अरे लाचां तो आई बेटा सुगणा नहीं आई, लाचां तो आई बेटा सुगणा नहीं आई, सुगणा ने बेगी लावो जी, अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा वो धणिया रुणेचे रा, थाने तो धावे आखी मारवाड़, आखो गुजरात ओ, अजमाल जी रा कंवरा। अब बिण टेम में कह्यो है, लाचां आई बेटा सुगणा नी आई। बोले, ए बेटा, थारे काके री बेटी बहना धनसी जी री, अजमाल जी महाराज रे तो पहला औलाद ही नी, धनसी जी हा अजमाल जी रा भाई, बांरे दो लड़कियां ही लाचां और सुगणा, जिने अजमाल जी महाराज पालन पोषण और बड़ी करी, जणा रामदेव जी री बहना बाजे। बोले, लाचां तो आई बेटा, सुगणा नी आई। सुगणा ने 12 बरस होया है शादी करिया ने, अभी तक रुणेचे रा दरखत नी दिखाया। जब तक सुगणा थारे ब्याव में नी आवे, तब तक मने कोई खुशी नहीं है। रामदेव जी महाराज बोले, माँ, मैं जाऊं सुगणा ने लावणे वास्ते। बोले, बेटा, पुंगला पिड़ियार बहुत खराब है, बे कुछ मुंह सूं गैर लफ्ज बोल दियो, तू लड़ाई करतो देर नी करे। रामदेव जी बोले, माँ, बे गैर लफ्ज बोले और मैं सुणतो रहूं, मैं कियो बाई हूँ, म्हारे क्यों हाथ में चूड़ी थोड़ी पहनियोड़ी, आखिर मैं भी छतरी रे घर जन्मियोड़ो हूँ। जद रामदेव जी महाराज केवे अपनी माता ने, अरे छतरी रे घर में माता जन्म लियो मैं, छतरी रे घर में माता जन्म लियो मैं। हाथ खड़क उठ जावे जी, अजमाल जी रा कमरा। धूणेचे रा धणिया, थाने तो रामदेव जी महाराज कहने लगे, बोले, ए माँ, छतरी रे घर में माता जन्म लियो मैं, हाथ खड़क उठ जावे। मैं भी फेर तलवार म्यान बारे करतो देर करूं नी। बे मुंह सूं गैर लफ्ज बोले और मैं हुणतो रहूं, मैं क्यों बाई थोड़ी हूं। बोले, बेटा थूं रहण दे फेर, तो के आपां रे रतने राईके ने भेज दो पुंगलगढ़। तो रामदेव जी महाराज एक सोने उमंडा और पांच पानों रो बीड़ो सभा में घुमाणो चालू करियो। रतनो राईको सांडियां चारतो, ए दावणा ले परा खंधे पर न देख्यो भाई रामदेव जी किने हालां, गप्पा मारां काई दूर। आयो सभा में, आगे वो बीड़ो घूम रियो। रतनो बोलियो, रे भाई, ओ कैरो है बीड़ो? बोले, है तो सोने रो। खरो है बिल्कुल। बोले, थे उठाओ क्यों नी? के थूं ही उठा ले। रतनो देख्यो, अब क्या होण दो आगे। ओ बीड़ो चलतो चलतो रतने रे आगे आयो न रतनो उठायो बीड़ो। उठान बोले, महाराज, ओ कैरो बीड़ो है? बोले, बीड़ो तो सोने रो है, पण पुंगलगढ़ जावणो, सोना ने लावणो। रतनो बोलियो, है फूटा करम। केवे उठे जावे जके ने तो मार दे, आपां घरे बैठा फांसी गले में केड़ी लिया। रतनो घरे गयो तो राईकाणी देवासी जी महाराज रो मुंडो उतरियोड़ो देख न कहने लागी, बोले, हे प्राणेश्वर, आज आपरी इतनी सूरत दुमनी क्यों है? बोले, काई बताऊं, मैं तो पुंगलगढ़ रो बीड़ो उठा लियो। बोले, रो थारे बाप ने, घरे बैठा गले में फांसी ले ली। जद रामदेव जी महाराज बोले, रे बीड़ो कुण उठायो? के रतनो राईको। बुलाओ रतने ने। अरे रतना राईका बीरा बेगो बेगो आजे, रतना राईका बीरा बेगो बेगो आई रे। पुंगल सुगणा ने लावण जावो जी, अजमाल जी रा कमरा, खम्मा खम्मा ओ धणिया। बोलो अजमल घर अवतार की। अब केवे रतना राईका बीरा बेगो बेगो आजे, पुंगल सुगना ने लावण जाओ। बिण टेम में रतनो बोलियो, हे महाराज, पुंगलगढ़ पड़े अठूं 100 कोस। पहले जमाने में रेलगाड़ी, मोटर, बसां, कारां तो होती नहीं, या तो बळद गाड़ी, या घोड़ा गाड़ी, या ऊंट, तीन ही साधन होता। रामदेव जी महाराज बोले, भाई कोई बढ़िया ऊंट देख ले जा। रतनो देख रो बेटो, बढ़िया ले जाओ जणा तो पुगाई दे। कोई म्हारे धर्म बहन वे जेड़ो ही सांड ले जाओ जको रुणेचे रे बाहर निकलता ही मर जाई, बाद में 2-3 दिन पीछे रह जाओ और बाद में पिलाणो ऊंचन पाछा जाओ, कह दे, वो सांड ही मरगी, मैं काई करूं। अब रतनो फिरे टोले रे मांय, तो अच्छा अच्छा ऊंट आपने छोड़ दिया। एक बंबूलती नांव सांड, हवा रे झोंके हूं चले, 5-10 मिनट हूं खत्म होण आली, बीने मोरी घाल और गढ़ में लायो है। रामदेव जी महाराज देख्यो रे भगत रे मन में शंका है। बोले, रतना, ऊंट बड़ो जबरदस्त सजायो भाई। रतनो राईको बोलियो, महाराज रो दिमाग डाउन हुयोड़ो है, लायो तो हांड ने बतावे ऊंट। बोले, थोड़ो इने देखी। रतनो राईको महाराज हामी देखे तो बिने सांड री जगह ऊंट खड़ो। रतनो देख रो बेटो बंबूलती हांड कठी गी, लायो हांड ने ऊंट कठूं आयो। रतने रे दिल में विश्वास आयो कि ओ धणी आपां ने खत्म तो नी होण दे, अब चाहे कुछ भी वे तो आपां पुंगलगढ़ जावां। बोलो बाबा रामदेव महाराज की। तो रतनो राईको पुंगलगढ़ बिन बबूलती सांड पर चढ़े है कुंकुम पत्री लेन, तो परभाते ने 100 कोस जावे भाई सांड रामदेव जी री सता हूं। ओ तालाब पर पहुंचियो है रतनो राईको। ए पणियारियां परदेसी आदमी ने देख और कहवण लागी। कठे से ओ जीड़ा बीरा आवियो रे परदेसी बीरा रे। आगे कठीने बीरा जाय। गढ़ रे रुणेचे हूँ आवियो ये पणियारिया बेना ये। आगे पुंगल गढ़ जाय। हाय, आगे पुंगल गढ़ जाय पणियारिया। अब केवे पणियारियां पूछ्यो, ए ओटीड़ा बीरा, तू कठूं आयो और आगे कठीने जाई? बोले, बैना, बाबा रामदेव जी रो ब्याव है और बाई सुगणा ने लेवणे वास्ते आयो। ए पणियारियां केवणे लागो, ओटी बीरा, जिण रस्ते आयो बिणी रस्ते पाछो जातो रे, नहीं तो पुंगला पड़ियार थने खत्म कर देला। रतनो राईको के देखो बैना, मैं आग्यो तो एक बार जरूर जाना हूँ, चाहे फांसी भी लग जाओ। रतनो राईको पाछो बिण बंबूरती सांड पर चढ़े, तो रामदेव जी री सता एड़ी वे। पहले जमाने में ठाकरां रे गढ़ आगूं ऊपर चढ़ियोड़ो नी निकलतो, उघाड़े सिर नी बेतो। और रतनो राईको सांड ने लियो लियो गढ़ में चलो गयो, गढ़ रे मांय। और ऊपर बैठो ही पूछे और के सा, विजय सिंह रो घर कियो है? रामदेव जी रे जीजो जी आ विजय सिंह नाम। ऊपर बैठो पूछे, विजय सिंह देख्यो रे बेटो, ओ कुण है? बोलियो, आ क्यों थने झोपड़ी लागे? रतनो देख्यो, हाँ, तेज बोलिया जका ई जीजो सा है। नीचो उतर और बा कुंकुम पत्री झिलाई है। तो रामदेव जी रे जीजो सा तो मोहले धर्म भाई वे जणा थू अंगूठा छाप, कॉलेज रे कदी लारूं को बेवड़ा नी। होठ हलान कह दियो, मैं पढ़ लियो, मोटा मोटा हमचार मुंडे हुणा दो। रतनो देख्यो, हैंग मोय लिखियोड़ा पण पावणा गोरम गोरी जे। जद रतनो राईको केवणे लागो के बाबा रामदेव जी रो ब्याव है और बाई सुगणा ने लेवणे आयो। तो काई केवे? अरे उण रे कामड़िए रो रतना नाम मती लेजे, उण रे कामड़िए रो रतना नाम मती लेजे। घेरा के दड़ीली रे माई जी, अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा ओ धणिया। अब केवे, आ उण रे कामड़िए रो रतना नाम मत लेजे। अगर बिण कामड़िए रो नाम लियो तो कैद रे माय घेर दांला थने। दो तीन बार कह्यो तो पहले जमाने में नमक हरामी नहीं होता। आजकल तो 20 साल तक अपने बेटे की तरह खिलाओ, एक दिन कुछ गड़बड़ होगी तो जिण थाली में खावे बिण थाली में थूकन खड़ो हो जावे, क्योंकि कलयुग है। जद वो रतनो राईको केवणे लागो, ठाकरां, थे तो मने कैद में बंद करता करता करोला, अन मैं आपने हमरू प्लेटफार्म साफ कर दूंला। अरे धीरे धीरे ठाकरां थे बेजा किवें बोलो, धीरे धीरे ठाकरां बेजा किवें बोलो, अंदाता रो पार नहीं पायो जी, अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा ओ धणिया, रुणेचे रा धणिया, थाने तो धावे आखी मारवाड़ी, आखो गुजरात रे, अजमाल जी रा कंवरा। अब केवे, धीरे धीरे ठाकरां थे बेजा क्यों बोलो? अरे बापजी रो पार नी पायो। बोले, ठाकर साहब, अब के अगर गड़बड़ कर दी, कामड़ियो कह्यो, तो मैं आपने कैद में बंद कर दूंला। रामदेव जी रे जीजो सा ने गुस्सो आयो के बिण कामड़िए रो नौकर म्हारे सामने जबान करे। रतने रे न्याती भाइयों ने हुक्म दियो के थारे धर्म भाई ने चावल जिमाओ। ए पांच हात भेळा ऊपर आन आया, तख्ता ही जा बैठा। इण रतने ने पकड़ और कुएं रे मांय उल्टो लटका दियो, सांड ने पाइगा में घेर दी। तो सुगणा रे दो नणदां ही, एक तो अच्छी ही और एक म्हारे धर्म बहन वे जेड़ी जी। माथो मुंडायोड़ो हंक्यो ताल जूं करियोड़ो, मुखी जूं। बा अच्छी ही, बा जान केवणे लागी, बाई जी, आपरे पीर रो पतो नी, आपरो भाई है या कोई और है, आपने लेवणे वास्ते आयो है और बिने म्हारो भाई कैद में बंद कर दियो। सुगणा देख्यो रे, म्हारो भाई आवतो तो कोई टाइम लागतो थोड़ो बहुत, पण बिचारो भोळियो रतनो। जद आ सुगणा बिलाप करणी चालू हुई। अरे मरजो मैणादे माय सर्प तने खाजो, मरजो मैणादे माय सर्प तने खाजो, पूंगळ क्यूं परणाई जी, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ धणिया रुणेचे रा धणिया, थाने तो अब केवे, ए माँ, तने भी जे सर्प नी खायो जो कि तू मने अठे पूंगळगढ़ परणाई, और कोई ठिकाणे नी आ, तो भी बाबा रामदेव जी ने अरदास नी सुणी सुगणा री। फेर आ सुगणा केवण ने लागी। अरे बाणिये री जाज बीरा समदरिया मूं तारी, बाणिये री जाज बीरा समदरिया मूं तारी। सुगणा रोवे बेगा आवो जी रे बेगा आवो जी, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ धणिया रुणेचे रा धणी, थाने तो धावे आखी मार, आखो गुजरात हो रे अजमाल जी रा कंवरा। बोलो अजमल घर अवतार की। बिण टेम में के बाणिये री जाज बीरा तू समदरिया मूं तारी। ए भाई, वो इनते बाणिये री जाज तू डूबती तिरा दी। दूसरों रे लिए भगवान है, मगर म्हारे लिए कुछ नहीं। जब रामदेव जी महाराज ने रात्रि समय सपनो आयो, तो माता मैणादे ने केवणे लगा रामदेव जी। अरे माता मैणादे मने खोटो सपनो आयो। अरे सुगणा ने रोवत देखी जियो, माता मैणादे मने खोटो सपनो आयो। अरे सुगणा ने रोवत देखी जियो, खमा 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 रे कंवरी अजमाल। जोई जोई धावे जा रे बाबो बेली आवे जी, जोई जोई धावे जा रे बाबो बेली आवे रे। पापी नुगरा आगो जावे जियो, खमा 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 रे कंवरी अजमाल। म्हारा रुणेचे रे राजा ने घणी खमा, अजमाल जी रा कंवरा थाने घणी खमा। बोलो अजमल घर अवतार की। रामदेव जी महाराज के, ओए माँ, राते मने इतो खोटो सपनो आयो, सुगणा ने रोवती देखी, म्हारो भक्त रतनो राईको कैद में ऊंधो लटक्योड़ो पड़ियो है। मैं पूंगळगढ़ जाऊं। माँ केवे, बेटा, तने घी पायोड़ो, जावणो केवूं तो घी पायोड़ो, और नी जावणो केवूं तो थारे ब्याव में थारी बहन सुगणा नी आवे, मैं तो कुछ नी केवूं। तो रामदेव जी महाराज कांई लीले घोड़े माथे सवार होन शंख बजावे। लीले तो चढ़ने बाबो शंखड़ो बजायो जी, लीले तो चढ़ने बाबो शंखड़ो बजायो जी। अरे बुरे पाबू संगियो, अरे बुरे पाबू संगी आयो जी, अजमाल जी रा कंवरा, खमा खमा। अब केवे, लीले तो चढ़ने बाबो शंखड़ो बजायो, हरबू पाबू संग आयो। बिण टेम में हरबू जी और पाबू जी साथ में आवे, मास्या भाई हा। रामदेव जी महाराज तीनों ही चढ़ परान जावे पूंगलगढ़। तो पूंगलगढ़ रे बारे एक पिड़ियारों रे बाग बिल्कुल सूखो, उठे एक फूलां नांव मालन रोज लकड़ी लेवणे वास्ते आवे। तो केवे जठे भगवान जावे उठे कोई बाग सूखा थोड़ा ही रेवे, बाग हरियो उगो। फूलो मालन दूर ही गालियां देती आवे, ओ किने काळींदार सरप खायो, म्हारे बाग रो सत्यानाश कर दियो, यानी हूकोड़ो बिने हरियो कर दियो। बिने तो लकड़ी हूं मतलब। रामदेव जी महाराज बोले, मालन मां गालियां क्यों देवो? बाग बणायो तो कोई विश्राम वास्ते बणायो, म्हे तो 5 मिनट रुकां, बाद में जाता रहो। बोले, एक आधी सेकंड नी रुकण दूं। बोले, मालन मां कोई बाग रे आपरो नेक वे बो बता दो। मालन बोली, थारो डोल ही दिए नेक देवणियो रो। रामदेव जी बोले, तोई बता दो, कांई ठा दे दो तो। बोले, सोने रो टको एक लेऊं। रामदेव जी बोलिया, मालन मां, इता मोटा होगा, सोने रो टको तो नी देखियो, मगर म्हे जावां मायरो भरने। जो कानां में टोटियां पहरे नी लुगायां, बे टोटियां है म्हारे कने 1.25 लाख रुपया रा कड़ा कानां रा, बे आपने दे दां। मालदे कियो रे सोने रे टके हूं कोई माथो फोड़ी। टोटियां कई दिन आपां पहरां, बाद में बेटी ने दायजे में दे देवां, बा ई खुश हुई। थोड़ी देर हूं मालमा सकरिया डोरा पड़ना चालू करिया। देखे भाई ज्यादा वजन वे तो कईं ठा कानड़ा नी टूट जावे। थोड़ी देर हूं होठां माथे जीभ फेरता आया, लो जणा हम पहरा दूं टोटियां। हरबू जी बोले, भाई बढ़िया पहराजो, कई दिन याद राखे मालमा। तो कईं रामदेव जी महाराज पहरा। अरे कमर कटारो बाबो रामदेव जी काढ़ियो, कमर कटारो बाबो रामदेव जी काढ़ियो, मालन किरा कान दोनूं काटिया जी, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ धणिया रे, थाने तो धावे आखी मारवाड़। अब केवे कमर कटारो बाबो रामदेव जी काढ़ियो, मालन किरा कान दोनूं काटिया। रामदेव जी महाराज मंछा रूपी कटारो उल्टो फेरियो, मालमा रो धोबो भरा दियो लोहे टोटियों, कानड़ा दोनूं प्लेटफार्म साफ कर दियो। माथो कर दियो मुकी, जो ऊंट रो गोडो केड़ो वे बिण दाईं, तूंबी रो पिंदाळ दाईं। मालमा बोली, रे हरामजादा, थारो सत्यानाश वे, थारो म्हारा कानड़ा काटिया, मगर थारो शीश नी कटाऊं तो म्हारो नाम ही फूलो मालन नी है। म्हारे ठाकर साहब बहुत गुस्सेवान है। रामदेव जी बोले, मालमा, एक छोटो सो पैगाम म्हारो ही दे दियो थारे ठाकर साहब ने। मालन ने रीस आयोड़ी, कहूं है? कह दियो के रुणेचे रो कामड़ियो आयो है, वो आपने रामा सामा दिया। मालन देख्यो रे आपां कहवां थारे सालो जी आया न म्हारा कानड़ा काट लिया, तो कही भाई मारग बेतां रा हाथ पैर कुण काटे, तू कुछ मुंह सूं गैर लफ्ज बोली वेला, तो आपां हंसता हंसता चालो। मालमा कानड़ा आडो पूरो दबटो कर लियो ओढ़णी हूं और हंसती हंसती जावे। रामदेव जी रे जीजो जी पूछे विजय सिंह, बोले, मालमा आज हंसो घणा? मालन केवे, कहूं रे थारे सालो जी आया? बोले, रांड रो नाक काट लो। मालन देख्यो, वाह भाई वाह, कानड़ा तो बे बाढ़ लिया, एन प्लेटफार्म साफ कर दियो, तो पछे अंग्रेजी फैशन में गूंठो राखणो पड़ी अठे ताईं। जद मालमा केवण ने लागी। अरे म्हारी नाक काटो काई नाक थारो कटसी, म्हारी नाक काटो काई नाक थारो कटसी, रुणेचे रो तंवर चढ़ी आयो जी, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ धणिया रुणेचे रा धणिया, थाने तो धावे आखो गुजरात हो रे, अजमाल जी रा कंवरा। अब केवे, मालमा बोली, म्हारी नाक काई काटो ठाकरां, अब नाक थारो कटसी, नाक तो हमें थारो कटी। क्यों? के वो रुणेचे रो कामड़ियो कहे जको चढ़ाई करन आयो। के विजय सिंह जी ने 100% रो बुखार चढ़ियो, 100 डिग्री रो। बोले, मालमा बता तो दो किताक आदमी आया है? के एक जणो है। तो बोले, आपां रे सिपाही घणा ही बैठा है, को कनी ऑर्डर जो गोली मारी आवे, रामू हीरका तैयार बैठा। गया बाग में जान उठे काई रचना देखे। अरे डाल डाल माई बाजे रे तंदूरा, डाल डाल माई बाजे रे तंदूरा। डाल डाल माई बाजे रे तंदूरा, पत्ते पत्ते में बाणी बोले जी, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ धणिया रुणेचे रा धणिया, थाने तो धावे आखी मारवाड़ी, आखो गुजरात हो रे अजमाल जी रा कंवरा। बोलो अजमल घर अवतार की। अब के डाल डाल में बाजे तंदूरा, सिपाही जी जान उठे देखे तो डाले डाले में तंदूरा बाजे, पत्ते पत्ते में बाणी बोले। सिपाही देख्यो रे आ लीला आपां हूं तो काबू में नी आवे, टाबरां हूं छेटी क्यों पड़ो? ए पाछा आयग्या बंदूकड़ लेन। विजय सिंह बोलिया, गोली मारी आया? के माखियों रो तो पापो काट आया दो तीन रो। विजय सिंह कहने लगा, रे नमक हरामियो, वो तो एक आदमी हो, अगर अठे कोई फौज आ जावे तो कितोक सामनो करो। रामू जी कहे, सा पेंसिल दो तो ठीक है, नी हो बिगर पेंसिल ही घरे जावने तैयार बैठा, मौत आगे को मरीजे नी। बिण टेम में के आपां रे तोपखाना वाला बैठा, सांवर जी बोने मेलो जको बाघ ने न घोड़ा ने दोनों ने ही उड़ाई आवे। अब तोपखाना वाला उस्ताद जी जा और गढ़ रे माथे तोप लगाई है, बटन दबान बत्ती रो चार्जिंग करियो। बिण टेम में रामदेव जी री कृपा हूं बो तोप रो मुंडो उल्टो इज घूमियो। ओ बठीड़ लागो उस्ताद जी रे छाती में, फोटू घंच गो ऊपर। चेला चोटी देखियो रे उस्ताद जी तो बे लटके, आपां अठे कांई लो, घरे हालणो चोखो। गढ़ रे मांय आग लाग गई। सुगणा देखियो रे आज धोळे दिन रा दिया जगे दियाळी आळे दिन, आज म्हारो भाई आयो है। जद सुगणा कहण लागी। अरे आगे आगे जूना मेलां, अरे भाणू थारो सूतो। आगे आगे जूना मेलां, भाणू थारो सूतो जी। अरे जळतोड़ी आग बुझावो लियो, खमा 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 रे खमा रे अजमाल। धूणेचे रा राजा ये लो सांभळो लियो, खमा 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 रे खमा रे अजमाल। अजमल घर अवतार की। आ सुगणा बोले, आगे आगे जूना मेलां भाणू थारो सूतो। ए भाई, आगे भाणजो सूतो है। ए रामदेव जी रे बहनोई सात भाई हा, दौड़ परान बूढ़की कने गया, माँ कने। बोले, माँ, बचावे तो आ बेळा, नी ओ कामड़ियो मार दे। बूढ़की बोली, अब म्हारे कने कोई रस्तो नी है बचावणो, पण एक बात है, थारे बडेरों रे हाथ रो बुआरो खोदायोड़ो है। पहला बुआरो कहता, आजकल पढ़िया लिखिया बहुत है, आ परान बोले, ये क्या अंडरग्राउंड है क्या? तो वो अंडरग्राउंड। अने सातों ने बाणिया बीने बुआरे में बाण बेवने लागा न विजय सिंह बोलियो, माँ, बीने भली आदमण ने समझा दे, नी बा इशारो कर देला के हैंग अठे जी, किने, सुगणा ने। तो बूढ़की कह तो 12 बरसां में ही सुगणा रे महल नी गी, और बिण दिन चार चार पेड़ी साथे चढ़नी चालू हुई। जा परी और सुगणा ने कहवे, सासू जी उठो थारे बहू पगां लागे, म्हारे कुळ री लाज बचावो दियो। खमा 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 रे कंवरी अजमाल रा, धूणेचे रा राजा ये लो सांभळो दियो। वारी वारी रे रामा पीर ने। अब कहवे, सासू जी उठो थारे बहू पगां लागे। आ डोकरी जा परी न बहू बणी है सुगणा री। बोले, आज थे म्हारा सासू हो और मैं थारी बहू, म्हारी लाज बचा दे, बेटा ने बचा ले। सुगणा बोली, देखो सासू जी, थे म्हारा सासू हो जका सासू ही रहो, मैं आपरी बहू हूँ तो बहू ही रहूँ। मगर आपणे मारवाड़ में कह्या करे, कई दिन सासू रा तो कई दिन बहू रा। बींदणी नवी नवी आवे जणा सासू गाळियां घणी काढे। सासू बूढ़ी वे जणा बींदणी पाछो बट ले, गोडा ही गोडा पैकड़ बोलावे। जब कहवे, सुगणा बोली, मैं तो नी बताऊं। अब आ बूढ़की बाने सातों रे ऊपर सिला रख पत्थर री और ऊपर बैठी बीकानेरी खास ऊन चरखो काते। रामदेव जी हरभू जी आया गढ़ में। आ बूढ़की बोली, आओ म्हारा पीर जी, कठी सूं पधारिया, आगे कठी जाओ? यूं नी पूछो कि चाय पाणी पियो। रामदेव जी बोलिया, सगी जी, मिलियो ने बहुत दिन होगा, कई साल होगा, आज आप मिलने वास्ते आया। बूढ़की बोली, म्हारे तो सातूं बेटा ही नौकरी में है, कोई होमगार्ड में, कोई पुलिस में, कोई रोडां माथे झाड़ू काढे, कोई एम्पलीफायर रो काम करे। बिण टेम में के छुट्टी तो आवेला घरे? के हाँ, म्हारे नेम है एक, 12 बरसों पहला छुट्टी नी आया करे। रामदेव जी बोले, ब्याण जी, इतो मोटो तो म्हारे नेम नी है, मगर एक छोटो सो नेम मैं भी राखां। बूढ़की बोली, कांई? के या तो मैं 12 बरसों में कोई रे घरे नी जावां, 12 बरस में पहली दफे घरे जावां, जब तक म्हारो पूरो परिवार कट्ठो नी वे, तब तक मैं वापिस नी आवां। बूढ़की देख्यो रे, 15 मिनट रुकिया तो बेटा बूंबीजन मर जाई, मांय हवा ई को आवे नी, ऊपर पत्थर दियोड़ो। रामदेव जी बोले, ब्याण जी, आप महल में जाता रहो, मैं मारवाड़ रा बासियां घोड़ा है कने, और वो पत्थर बढ़िया है। बूढ़की बोली, क्यों म्हारे वो तो अमृत चरखो, अठूं आगो इज को करूंगी। रामदेव जी पैर रो अंगूठो लगायो बीने पत्थर रे, ब्याण जी न चरखा न पत्थर एक पासे। चांदणो हुयो के हाथों ही बाको फाड़ियो ऊपर। रामदेव जी बोले, बारे पधारो। बोले, बाबू थारी गोरी गाय आ। बोले, भाई एड़ी गाय कांई काम री, आगे सिंगाली, पतो नी चलती चलती किना आंतरा काढ दे। रामदेव जी बोले, आने सातों रे घोड़े रे पूंछ रे बांध और सारे शहर में घुमाओ, ताकि पब्लिक ने पता लगे कि बेगुनाही पराई स्त्री ने दुख देने वहां सजा मिले। हरभू जी कह्यो, भाई, यूं तो आप हिरणाकुशु ज्यादा बणो, अने औरे हवाले छोड़ दो। जब रामदेव जी सुगणा ऊं मिलने वास्ते जावे तो सुगणा भाई ने देख और कांई विलाप करे और कांई बात बण जावे। जब रामदेव जी कहने लगे, हे बहन, देख बहन बेटी रो दूर रिश्तो वे, तो बिने होळी दियाळी रा ला नी सकां। थारे बाद में म्हारो ब्याव और म्हारे ब्याव में मैं थने लेवणे वास्ते आईगो, अब चिंता करने री कोई जरूरत नहीं। रामदेव जी कह रे, दुष्टां, म्हारो भक्त रतने राईके ने थे कैद में घेर दियो, तो हामो ही रामदेव जी रो पुंगलगढ़ आणो वे और रतने रा ताळा तूटे, रतनो राईको जल्दी झारी ले और बाबा रामदेव जी रे आगे हाजिर होवे। तो रामदेव जी महाराज बोले, रे दुष्टियां, म्हारी बहन ने जल्दी रुणेचे पुगा देजो। बोले, हजूर बाबजी, हमरू पुगावां। अनवी हाके तो कहवे है, अनीति से जात है राज तेज और वंश, तीनूं ताळा दे गया रावण कैरू कंस। अनीति कभी नहीं करनी चाहिए। तो अब रामदेव जी महाराज तो रुणेचे आ जावे। तो लाचा बाई रामदेव जी ने बंदड़ो बणियोड़ा देख और कहवे, रे बीरा, तू अठी उठी मत जाया कर, तने निजर लाग जाई। लाचा बाई बोले, हे भाई, तू अटी मटी मत घूमिया कर, थारे गुरुदेव कनू एक राखड़ी बणा ले, ताकि थारे कोई निजर नी लगा सके। तो अब रामदेव जी महाराज ब्याव करने वास्ते रवाने वे, जान चढ़े बाबा रामदेव जी महाराज री। बाबा जाबा, जान चढ़ोई रामदेव जी रा बाबा। भक्त वत्सल भगवान की। बाबा रामदेव जी री जान उमरकोट पहुंची है, तो उमरकोट री सहेलियां ए देखने वास्ते आवे के बंदड़ो केड़ो है। ये गोपाल लाल मैं तो थारा डेरा निरखण आई वो, माता मैणादे रा लाल राणी नेतल रा भरतार, मैं तो थारा डेरा निरखण आई वो गोपाल। भक्त वत्सल भगवान की। ए सहेलियां गीतला गावती आवे, जद बाबा रामदेव जी री परीक्षा लेवणे वास्ते सासू एक बिल्ली ने खत्म कर और थाली में रखी दे के अवतार है जणा तो आ सरजीत हो जाई और नी अवतार है जणा देखी जाई। अब बिल्ली वो थाल ला परो न आगे रखे, रामदेव जी मन में सोच्यो रे देखो थे परचे वास्ते जीव हत्या कर दी। बाबो रामदेव जी हाथ करियो सामने तो बिल्ली सरजीत हो परी कूद गई है। तो भी सासू ने पूरो विश्वास नी आयो के अवतार है। अवतार जद बोले नेतलदे ने पैर देवेला जद मैं अवतार मानूं सही, नहीं तो जब तक अवतार नहीं। तो कांई बाबा रामदेव जी ने चंवरिया में लावे, तो केवे नेतलदे रे साथ री सहेलियां वे बे सब चली जावे, नेतलदे अकेली रेवे। अब महाराज तो पाटी पड़ परी न थापी लगा दे, लारे घाणिया आळे बळदां दांई फिरो। अब नेतलदे हूं खड़ी नहीं होईजे, बिण टेम में रामदेव जी महाराज हथले वाळे हाथ हूं इशारो करन नेतलदे ने चंवरिया में पैर देवे। बोलो बाबा रामदेव महाराज की। अब कांई तो फेरा लेवे और कांई बात बण जावे। पहलो फेरो लीलो नेतल बाबोसा री धीवड़ी, दूजो फेरो लीनो नेतल काका री भतीजी, दूजो फेरो लीनो नेतल काका री भतीजी। तीजो फेरो लियो नेतल मामा री भाणेजी। चौथो फेरो लीनो नेतल होया रे पराई। अब केवे कन्या तीन फेरो लेवे जिते तो माता पिता री हुया करे और चौथे फेरे में पराई हो जावे। अब कन्यादान दे परो और रवाने करे तो रामदेव जी महाराज सपनो आवे रात री समय। कैसे के सुगणा ने उठूं रवाने करे पुंगलगढ़ूं, जद सासू बोले के थूं अकेली जाती रे, म्हारे पोते ने हाथ मत ले जा, क्यों रुणेचे में डाकी बहुत है जो इने खा जाए। सुगणा जबरदस्ती आपरे लड़के ने साथ में लावे तो लड़को रुणेचे रे बीच में खत्म हो जावे। कोई केवे सर्प खान खत्म होवे, मगर बीच में ही वो लड़को खत्म हो जावे। तो सुगणा बोले, वाह भाई भगवान, 12 बरसां हूं मैं राजी हुई के आज म्हारे पीवर जा रही हूँ, और अब पीवर आई तो वापिस ससुराल जावे जैड़ी नहीं रही। तो रामदेव जी महाराज ने सपनो आवे, बीरमदेव जी ने केवे, ए भाई, मने राते बहुत बुरो सपनो आयो। बीरमदेव जी बोले, मने रात री समय 20 सपना आवे, मैं तो की नी देखूं। जैसे मने एक दिन बीकानेरी में सपनो आयो, कोडम देश रे कने दड़ा बहुत है टीबा, सूतो जको रात री समय एक रसगुल्लो री दुकान में बड़गो सपने में। धापन खाया, सुबह होठां माथे जीभ फेरूं तो दो दो आंगल धूड़ आयोड़ी बैठी। तो सपने री माया ऐसी वे। रामदेव जी महाराज बोले, अरे लीला रे घोड़लिया माथे जीण मंडावो म्हाने, परभाते रुणिचा ने जाणो जियो, खमा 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 रे कंवरी अजमाल। लीला रे घोड़ा रे माथे जीण मंडावो म्हाने, परभाते रुणिचा ने जाणो जियो, खमा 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 रे कंवरी अजमाल। ये म्हारा रुणेचे रा राजा ने घणी खमा, मैणादे रा लाडला घणी खमा। अब कहवे, बोले, हे बिरमदे जी, घोड़े माथे जीण कराओ, मैं तो रुणेचे जाऊं। बिण टेम रे मांय बिरमदे जी बोले कि आप पधारो जणा मोने बींद बिनो जानियो ने बर्फी न कलाकंद कुण खाड़े? अब बे ही रवाने हुग्या है। तो रामदेव जी महाराज पाछा आवे तो कहे, भाई परणीजन आवे जणा बहन बधावो करिया करे, आरती उतारे। आरती में एक लाछा ही आई, क्योंकि सुगणा रे वो लड़को खत्म हो गयो, इण कारण आई नी। जद रामदेव जी लाछा ने देख और कहवण ने लागा। बोलो भगत और भगवान की। अरे लाछा तो आई म्हारी, अरे सुगणा क्यों नी आई? लाछा तो आई म्हारी, सुगणा नी आई कोई। भाई सुगणा ने बेगी लावो जियो, खमा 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 रे कंवरी अजमा। जोई जोई धावे जारा दुखड़ा मिटावे भाई, पापी नुगरा हूँ आगो जावे जियो, खमा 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 रे कंवरी अजमा। म्हारा रुणेचे रा राजा ने घणी खमा, अजमाल जी रा कंवरा ने। अब कहवे रामदेव जी बोले, हे बहन, सुगणा क्यों नी आई? बोले, भाई यूं ही नी आई। रामदेव जी ने सब मालूम। बोले, जब तक सुगणा म्हारी आरती में नी आवे, तब तक म्हारे लिए बनवास है, मैं घर में ही पैर नी रखूं। आ लाछा जा और माँ ने बोले, माँ, भाई ऐसो जिद कर लियो कि सुगणा म्हारी आरती में नी आवे, तब तक म्हारे लिए बनवास है, मैं घर में ही पैर नी रखूं। जब माँ कहवे, देख बेटी, तू म्हारी इंछा पूर्ण कर दे, थारी भगवान पूर्ण करेला। सुगणा बोली, हे माँ, मैं कौन सी खुशी में जाऊं? थारे बेटो तो थारे घरे नई दुल्हन लेन आयो है और म्हारो लड़को मने छोड़न, संसार ने छोड़न गयो। बिण टेम में माता बोले, बेटी, कियां ही करन तू म्हारी आशा पूर्ण कर दे। तो सुगणा माँ ने कहने लागी। अरे मैं तो आरती उतारण कियां जाऊं म्हारी माय, मैं। भाणियो म्हारो सुरग गयो माता, भाणियो म्हारो। ये मैं तो बीरे ने बधावण कियां जाऊं माँ। भाणियो म्हारो सुरग गयो माता, भाणियो म्हारो। आ लाड लडायो माता, गोद खेलायो रे, लाड लडायो। ये मैं तो भाई ने बधावण कियां जाऊं म्हारी माँ। आ सासू नणंद म्हारी देराणी जेठाणी, सासू। ये मने मारेला बकरिया रे वाली मौत म्हारी माय, मने मौत म्हारी माँ, भाणियो म्हारो। अब कहवे, हे माँ, मैं भाई ने बधावण कियां जाऊं? लाड लडायो, गोद पिलायो, बिने मने कोई चिंता नहीं, मगर म्हारे सासू नणद देराणी जेठाणी एक कसाई बकरे री दुर्मति कियां करे ज्यूं मने खत्म करी। बोले, बेटी, तू म्हारी इंछा पूर्ण कर दे। तो सुगणा मैला कपड़ा में ही जा परी न खड़ी होगी। जद रामदेव जी महाराज कपड़ा देख सुगणा रा और कहने लागा। अरे मैला मैला कपड़ा बाई जी, अरे बिरंगा घणा लागे। मैला मैला कपड़ा बाई बिरंगा घणा लागे थे तो, अरे कपड़ा बदली करी आवो जियो। खमा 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 रे कंवरी अजमाल रा। मैला मैला कपड़ा बाई बिरंगा घणा लागे लागे, कपड़ा बदली करी आवो जियो। खमा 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 रे कंवरी अजमाल रा। अब केवे, हे बाई, ए कपड़ा थने आछा नी लागे। जब सुगणा देई कयो रे माँ कह्यो के जब तक रामदेव घर में नी आवे तब तक थारे लड़के री जांच नी होणी चाहिए। जब सुगणा बहानो बणा और कहने लागी, अरे बगसे री चाबी बीरा सासरिया में भूली, अरे म्हारा कपड़ा बगसी माई रे ग्या जियो। बगसे री चाबी बीरा सासरा में भूली। बोले, हे भाई, मैं जल्दी में रवाने हुई, म्हारी बक्से री चाबी सासरे में भूल गई, कपड़ा सब रहगा। रामदेव जी बोले, देख बहन, मैं थारे ससुराल जितो लखपति नहीं हूँ, मगर आज म्हारे घरे ब्याव शादी, मैं कोई सेठ साहूकार कनूं बहन बेटी वास्ते एक दो बेस लान मेलियो वेला, तू म्हारे घर रा कपड़ा पहरन आ जावती। सुगणा देई कयो रे भाई कह दियो तो कपड़ा पहरणा पड़ी। सुगणा नया कपड़ा पहरन आवे तो जठे मंगला गीत गावे बिण टेम में लड़को याद आ जावे, आंख्यां मूं आंसू पड़े। जद रामदेव जी कहने लागा, अरे घणा रे दुखा से बाई मैं सुगणा थने लायो, अबे एड़ो रे अनेसो काई आयो जियो। घणा दुखा से बाई सुगणा थने लायो, एड़ो अनेसो काई आयो जियो। खमा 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 रे कंवरी अजमाल। अजमल घर अवतार की। रामदेव जी बोले, हे बहन, मैं उठे लड़ाई झगड़ा करन थने लायो और तू आज म्हारा सुगन खोटा कर रिया है। बोले, आदमी री जिंदगी में तीन खुशियां वे, एक तो जन्मनो, एक परणीजणो और एक मरणो। आज तू म्हारी खुशी छीन रही है। जब सुगणा कहने लागी, अरे मरजो ये मैणादे माय सरपत ने खाजो मने, अरे जन्मती ने जहर क्यों नी पायो जियो। मरजो मैणादे माय सरपत ने खाजो, मने जन्मती ने जहर क्यों नी पायो जियो। खमा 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 रे कंवरी अजमाल रा। अब केवे, मरजो ये मैणादे माय सरप तने खाजो। ए माता, मैं जन्मी जणा जहर दे देती तो आज दुख क्यों पड़तो ही तो। रामदेव जी बोले, देख बहन, माँ, माँ कहणे हूँ पूरो मुंडो भरी जावे, बिण माँ ने तू आ गाली देवे। सुगणा देई कयो रे भाई ने तो मालूम नी है। फेर केवे, ब्राह्मण नी गलती वे, ब्राह्मण लिगन लिखे शुभ और अशुभ घड़ी टाल दिया करे, तो म्हारा अशुभ घड़ी में लिगन ऐसा ही लिख्या। जोशीड़ा रे बीरा म्हारा, जोशीड़ा रे बीरा म्हारा, लिगन लिख्या रे, कालो सरप क्यों नी खायो रे। जोशीड़ा बीरा म्हारा, जोशीड़ा बीरा म्हारा, लिगन लिख्या रे, कालो सरप क्यों नी खायो जी। अब केवे, हे पंडित जी महाराज, थने भी सरप नी खायो जो कि म्हारा एड़ा ही लिगन लिख्या। रामदेव जी बोले, बहन, ब्राह्मण जगत गुरु है, बीने आ गाली थारे मुंडे हूँ अच्छी नी लागे। सुगणा देई कयो रे भगवान रूठियो तो म्हारो भाई भी रूठ गो, मगर भाई ने मालूम नी है। रामदेव जी महाराज बोले, देख बहन, तू इतनी उदास क्यों है? जद सुगणा कहने लागी, इणरे रुणेचे में बीरा, अरे मैं जहर खाय मरसूं, अरे मैं तो जीवती पूंगल नहीं जाऊं जियो। इण रुणेचा माय जहर खाय मरसूं, मैं तो जीवती पूंगल नहीं जाऊं जियो। खमा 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 रे कंवरी अजमाल रा, माता मैणादे रे लाल ने घणी खमा, अजमाल जी रा कंवरा थाने घणी खमा। अब बोले, हे माता, ए भाई, इण रुणेचे में जहर खाई मरसूं, मैं जीवती पूंगल नी जाऊं। रामदेव जी बोले, मने बदनाम करणो, थारे ससुराल वाला कही के कामड़ियो आयो अठे लड़ाई झगड़ा करन आपरी बहन ने लेगो और बठे जहर देन मारी, नहीं कोई बा अपने आप खत्म थोड़ी हुई। मैं तने राजी खुशी लायो और राजी खुशी मेलूं। सुगना कहने लागी, भाई राजी खुशी तो भगवान ही नहीं रखी। जब सुगना कहवे, अरे सासरिये हूँ चाली बीरा सासू मने बरजी, अरे इने भांवरिया ने संग ना ले जावो जियो। सासरे हूँ चाली बीरा सासू मने बरजी। अरे भांवरिया ने संग ना ले जावो जियो। खमा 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 रे कंवरी अजमाल। अब बोले, हे भाई, मैं सासरे हूँ रवाने हुई, मारी सासू घणी कही कि मारे पोते ने मत ले जा। रामदेव जी बोले, तो मैं अठे किना पोता राखूं? कोई रो हाथ टूटे, कोई रो पैर टूटे, थू थारो साथे लेन जाई भाणू ने। सुगना देखियो रे, अब काई कहवां, वो तो खत्म ही हुया ने 4 दिन हुया है। जद सुगना कहवण ने लागी, अरे एड़ा काई पाप तोई ए किया रे मारा बीरा। अरे ओ तो भाणुड़ो तो सुरग सिधायो जियो, एड़ा काई पाप किया रे मारा बीरा। अरे ओ तो भाणुड़ो ई सुरग सिधायो जियो, खमा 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 रे कंवरी अजमाल रा। बोले, हे भाई, मैं ऐसा अगले जन्म में कौन सा पाप किया जो कि मारो लड़को खत्म हो गो? रामदेव जी बोले, बहन, अपनी औलाद वास्ते इतनी मुंडे हूँ खराब बोले। भाणजे ने अबरू मैं महल में देखन आयो, तू आवाज दे। सुगना देखियो रे, मैं आवाज देऊं तो लोग कहे, लड़के रे पीछे पागल होगी, खुद रे हाथों हूँ जलायो और अब आवाज देवे, मगर भाई रे कहने सूं आवाज देऊं, बिन में कोई चिंता नहीं। जद सुगना कहने लागी, अरे आवो आवो भाणू तने, अरे मामो जी बुलावे, अरे रिमझिम रिमझिम घुघरिया बजावो जियो। आओ आओ भाणू तने मामो सा बुलावे। अरे रिमझिम, हाँ, रिमझिम घुघरिया बजावो जियो। खमा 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 रे कंवरी अजमाल। माता जी रा लाल तने घणी खमा, अजमाल जी रा धणी तने घणी खमा। अब कहवे, आओ आओ भाणू तने मामो सा बुलावे। सुगना आवाज देता ही वो लड़को धम धम देती रो महला हूँ उतरे। जब रामदेव जी महाराज अपनी बहन ने परचो दियो, मरियोड़े भाणजे ने जीवायो। बोलो बाबा रामदेव महाराज की। जब सुगना कहने लागी, रामदेव बीरमदे जैसा भाई मारे जुग में कमी काई री आवे जियो। रामदेव बीरमदे जैसा भाई मारे जुग में, अरे कमी काई री आवे जियो। अरे जी भाटी हाथ जोड़ ने बीरा बधावो थारो गावे जियो। खमा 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 रे कंवरी अजमाल रा, माता मैणा दे रे लाल ने घणी खमा, अजमाल जी रा धणी ने घणी खमा। बोलो अजमल घर अवतार की, बाबा रामदेव महाराज की जय। अजमल लाला स्वामी जय अजमल लाल, स्वामी जय अजमल लाला। भक्त काज कलयुग में, भक्त काज कलयुग में लीला अवतारा हो, जय अजमल लाला। असवन की असवारी, शोभे केसरिया जामा, शोभे केसरी। शीश तुराज सोवे, हाथ लिया भाला, ओम जय अजमल लाला। डूबत जाज तिराई, भैरवे देते मारा, स्वामी भैर। कृष्ण कला भव भंजन, कला भव भंजन, राम रुणिचे वाला, ओम जय। अंधे को प्रभु नैन देते हैं, सुख संपत्ति माया, स्वामी। काना में पुष्प माला, ओम जय अजमल लाला। कोढ़ी जब करुणा करि आवे, होय मुगति काया। ऐसे दीन दयालु, भगतां के प्रतिपाला, ओम जय अजमल लाला। रामदेव महाराज की आरती जो कोई नर, ज्यारा पाप परा जावे, ज्यारे घर लक्ष्मी आवे, बणता हरजी भाटी, खोलो ई घट ताला, ओम जय अजमल लाला, जय अजमल लाला।